मोरो पुलिस स्टेशन अॻियां इतिजाजी मुज़ाहिरो कयो उन मौक़े ते इतिजार कंदड़ नौजवान साफ़ ई का इमरान अली चांडियो जो चवण हो त मोरो पुलिस इंतिज़ामिया पर रमज़ान शरीफ़ जे बाबरकतु महीने में मंशा तंहिंजो कंट्रोल करणु बजाए उन खे हथु ई वठाए पई वञे मोरो शहर जे केतिरनि ई ख़ानदाननि जा जुगा व्या, व्याजी विकिणो करे वेठा आहिनि माण्हू परेशानी वारी ज़िंदगी गुज़ारण मजबूर नौजवान साफ़ी कामरान अली चांडियो आई जी सिंध पुलिस ऐं डी आई जी शहीद बेनज़ीराबाद खां मुतालबो कयो आहे त मोरो शहर में फौरी तौर ते मंशात विकिरो कंदड़नि जुआ कराईंदड़नि ऐं व्याज माण्हुनि जे ख़िलाफ़ु में सख़्तु कारवाई कई वञे नौजवान नसुल खे हिन समाजी पुराण खां बचायो वञे सूरत में एतिजाज सिलसिलो जारी रहंदो